तमुखे तो खान नफरतवा तो इंसानियत जो वेरिया आई मुझी तो ते लानत हिया गाड़ी माड़ी पीरल जी हुआ साई जी पवरे रन जी बिन ॾियण खां ॿार पुखिया हुत तोखे त्यारी नेरन जी अज दुनिया ॾिसंदी ओ कीअं थींदी झड़प बुखायल शेरन जी मां बाग़ी मां बाग़ी ॾाढ जबर जा देख ॾिसी वञ ॾाढ जबर जा देख ॾिसी वञ मुफ़्त मरन था सिंध जा माण्हू सिंध जे मक़तल ॾे त ॾिसी वञ आ खुदाया काथे आहीं आ खुदाया काथे आहीं काथे आहीं वो काथे आहीं वो ओ काथे आहीं ओ काथे आहीं वो कौन अलस्ती तुझो साईं कालो भला रब मुझो आहे ओ लावन थी जे वेझो आहे वनहन थी वेझो आहे सिंध जा उजड़ियल खेत ॾिसी वञ खुदाया काथे आहीं कुन चवण सां कुल तो ठाहियो जन्म वतन आज़ाद ॿुधायो ओ पर मरण जीअण जन हथ में ठाहियो मरण जीअण जन हथ में ठाहियो से त अभागा एथ ॾिसी वञ खुदाया काथे आहीं अॻुत लतीफ़ ॾिठो साॻियो धारियूं ज़ालिम जाबिर भाॻियो ओ उन्हनि ला हो जिए जाॻियो जियई उन्हनि ला हो जिए जाॻियो तंहिं ते कारा केस ॾिसी वञ आओ खुदाया काथे आहीं कालो
न्यू सब सोदे बाजी तवाए फूई शोदे बाजी ओ जक मस्जिद में कन लोंडे बाजी मस्जिद में कन लोंडे बाजी सेतन माजी सबने कैद सी बन आओ खुदाया काथे आही मुंह त डिठा तड़ियल तुझा मुस्लिम थिया थई मालिक सिंध जा हो मजहब नफरत इजादतन जा सिंध थई दोज़ख में तैदसी वञ आओ खुदाया काथे आही हुआ पंजाब खां जा रेल अचे थी वयम खयो थस तेज भजे थी ओ कराची 12 जने थी 12 हरामी ही 6 कैद सी वञ आओ खुदाया काथे आही अबो जायूं चरियो कन था आले नबी जा नंग विझन था ओ पर पुट दियन था बाण पिनन पर पुट दियन था आलम से अहल बेद सी वञ आओ खुदाया काथे आहे जुल्म चवन शैतान करायो अड़े शर्म वयन के को शर्म न आयो जुल्म चवन शैतान करायो शर्म वयन के शर्म न आयो गीत अनल हक ओठे गायो गीत अनल हक ओठे गायो कातिल सिंध जा हीरे सैद सी वञ आओ खुदाया काथे आयो